हे संगवारी मन ला, राम राम, जय जोहार। तो संगवारी हो, स्वागत हे फिर से एक नया ब्लॉग में। अउ आशा करत हूँ आप मन मस्त हो। हमर भोलेनाथ आप मन ऊपर दया बरसाए रहय अउ आशीर्वाद आपो मन हमर मन ऊपर, बड़े मन आशीर्वाद बनाए रखू, छोटे मन प्यार। ठीक संगवारी हो, तो चलो आज के ब्लॉग शुरुआत करथन। सुबह मैं आज जिम से आ गे हूँ, अभी बजत हवय 9, 9:30। अउ ये तरफ तैयारी चलत हे एकर पोहा के। बन गे पोहा? होने वाला है बोल दे, थोड़ा सा बचे हे। तो संगवारी हो, बने रहू ब्लॉग में। तो संगवारी हो, हमन अभी तक नहीं नहायन, छुधा डेग के बैठे हैं। लाइन गोल हो गे संगवारी हो, पानी हो, बोर के का बोलथे, बोर के बैठ कर मैं का बोलत हूँ आज का समझ में नहीं आ, मतलब कुछ भी बोल देता हूँ संगवारी हो। मैं ना लाइन गोल हो गे, वो लाइन के इंतजार करत हन, आही तो नहाबो करके। काहे पानी नहीं है, ऊपर जो पानी हवय, ते ह गरम हवय। गरम गरम पानी में कोन नहाही, वो पूरा सेका जाबो। तेकर नाम से बोर के पानी में ठंडा ठंडा नहाबे त मस्त लागथे। का करबे, बैठे हन, 12 बजे तक नहीं है, 12 बजे तक बैठे लागही, तइसे लागथे हमला त आज। शाम तक नहीं आही। शाम तक नहीं आही, कइसनो करके काज करबो, गरम में पानी नहाबो। तो संगवारी हो, पूछत रहे हमर फैमिली में कौन कौन हवय, पूरा डिटेल तो मैं आज बताने वाला हूँ। अउ व्लॉग ला संगवारी हो ज़्यादा स्किप करके भगा के मत देखू, काबर कि मैं बीच में बताहूँ। अगर ऐसी भगा भगा के देखू तो फिर बाद में आप मन फिर पूछू कि कौन कौन है फैमिली में, कौन हरे ये ऐसे ऐसे वाला। तेकर नाम से बोलत हूँ संगवारी हो, वीडियो ला भगा के मत देखू, शुरू से अंतिम तक देखू, ठीक है संगवारी हो। संगवारी हो, अतना मेहनत से मैं कपड़ा काचे हूँ, ओती गिर गे हे, ओदे ओला उठावत तको नहीं है। नहीं काचे हूँ मैं, बता तो। आज अपन कपड़ा काचे हूँ, जा उठा के आ ओला। अब इतना सुखो पता है, माँ के रूम में है। क्लिप मन कहाँ है? माँ के रूम में। अरे, अभी ना बहुत झन परेशान है, मोला लगिस मोरे यहाँ बस बहुत ज़्यादा चींटी है का करके, लेकिन अउ कल अभी अउ पता चलिस आसपास में हर घर में इतना ज़्यादा चींटी होवत ना। कल तो इतना सारा दही पूरा नुकसान हो गया संगवारी हो। फिर काकर वजह से इसे? अब मोर कोई गलती नहीं है ना यार, ना। एला फ्रिज में रखे बर बोले रहे हूँ, बाहर में रख दे रहिस हे, पूरा दही में चांटी मन धावा बोल दिस। फेंके पड़ गए। समझ में आय, इतना चींटी आवत कहाँ से है। अब बने रहो ब्लॉग में अउ दिखाबो चींटी मन के आतंक। मोला इतना चाबिस ना, अभी बतात हूँ, बिस्तर में जाके ऐसी लेट गे रहे हूँ, उतना टाइम तो संगवारी, बाप रे, गिलास ला बिना देखे जाके पानी निकाल के पियो, पूरा गिलास में चींटी रहिस हे। वो पानी ऐसे वो पानी वो वैसी पी ले, मोर ना अंदर में चींटी मन चल दे हे, फटाफट पेट ला मत चाबे। संगवारी हो, देख सकत हो पूरा चींटी मन के आतंक हे दे। अब यहाँ पे का हवय, कुछ नहीं है, पूरा साफ सफाई है, ओकर बावजूद ये मेर का होइस, बस मात्र मैं अंडा बस काटे रहे हूँ, वो भी प्लेट में रख के काटे हूँ। थोड़ा बहुत कुछ गिरिस होही ते पता नहीं, लेकिन कुछ नहीं दिखत हे, तेकर बावजूद देख यहाँ पे चींटी मन इतना सारा। अरे यार समझ, अउ काकर काकर घर में आवत हे संगवारी, अगर कमेंट करके बताओ। करके बताओ। है नहीं? और एकर इलाज भी बताओ। हम ही मन बस परेशान हन कि तुम मन परेशान हो, कमेंट करके बताओ। का हो गया? सीटी नहीं पड़त हे? हैं? संगवारी हो, ये बनावत हे दार भात, दाल भात। काबर की बने आज भाजी, चेज भाजी कहाँ हे हरे का? ये देख सकत हो संगवारी हो, चेज भाजी, मस्त मजा आ जाथे खाए में। देखते ही मुंह में पानी आवत हे। एक सीटी नहीं पड़त, बोलते इसका? नहीं पारा का सीटी? हैं? नहीं पड़त मोरो सीटी। के सीटी पारना है बता? पाँच सीटी। हैं? हाँ, दोनों ऐसे, दोनों हाथ में करके बजाथो त बजथे एकदम जोर से, कई तान के आवाज आथे। सही में। अउ ये मोबाइल धरे ते कहीं फिर देखबे, तो बाद में बजा के देखबे, सुनाहूँ मैं। मस्त वाला गर्मी चालू हो गया अब तो। सावन लगी ना तब। एक बार सावन 2 महीना, बाप रे। यहाँ मतलब ये साल बोल बम 2 महीना ल जाही। ऐसे कुछ नहीं हो। त सावन 2 महीना के त कैसे? सावन में जाथे बोल बम, ठीक है? त संगवारी हो, कोन कोन ला पता है, जैसे 2 महीना के हवे सावन है, तो दोनों महीना जा सकथे ना। हमन पे संगवारी हो इतना वो, मतलब बोल बम गे मैं कम से कम के साल ले गे हूँ, 6, 7 साल ले गे हूँ बोल बम में हम। हाँ, वो भी कंटिन्यू 6-7 साल ले सिरपुर अपन, का बोलथे, महासमुंद बमनी से जल पकड़न, वहाँ से अपन मन आ सीधा सिरपुर। कितना किलोमीटर पड़े है? 50-60 किलोमीटर पड़े शायद। हालत खराब हो जात रहिस लेकिन। चलो संगवारी हो, त बने रहो ब्लॉग में। हाँ संगवारी हो, एकर हो गए बर्तन वगैरह साफ, रात हो चुके हे। और रात में खाना खाए के बाद देख एकर शौक ला, ये मंगा हे चाट, और साथ में लाया केला। अब ये तरफ दूध होवत हे गरम, उबल गे, हो गे गरम, उफनाय ल धरत हे। और त खाना खाए तबो पेट नहीं भरिस, खा डरबे तो पेट में जगह हे रे। खाए के मन लगत तब फिर। खाए के मन लगत तब फिर, तब फिर। खाए के मन लगत तब खिला। वो प्लेट ला, बने रहो ब्लॉग में। अब बताबो आप मन ला कि फैमिली में कोन कोन हवय। ठीक संगवारी हो, संगवारी हो, आप मन पूछत रहे हो कि हमर फैमिली में कोन कोन हवय। सिर्फ तीने झन बस दिखता हो इतना बड़े घर में। आपके भैया भाभी कहाँ हे? तो संगवारी हो, मैं आप मन ला डिटेल से बता देता हूँ शुरू से कि मोर फैमिली हे बर बहुत बड़े हे, लेकिन यहाँ सिर्फ तीन झन दिखथन। काबर दिखथन, ओकरो रीज़न बताऊँ। मोर परिवार में लगभग, लगभग कहिबे तो बहुत झन लइका का, मतलब सब मिला के कतका झन हो मन टोटल? अब बहुत लंबा पर 20-25 झन के परिवार हे हमन के। तो संगवारी हो, मोर पापा मन ना टोटल 10 झन रहिस हे। 10 झन में नौ भाई पापा मन, एक सिर्फ बहन ओकर मन के, ठीक है। तो जब मोर पापा के ड्यूटी लगिस ना यहाँ गाँव में, शिक्षक रहिस हे, शिक्षक के ड्यूटी में आइस हे। यहाँ आए के बाद यहीं पढ़ात वढ़ात अपन धीरे धीरे यहीं शिफ्ट हो गए। त तब से हमन यहीं हावन शुरू से। अउ बाकी झन जतका भी चाचा वाचा हवय, सब झन वहाँ रहिथे अपन गाँव में। मोर पुराना गाँव, मतलब बता देथंव, पापा के गाँव हरे टिकारी, मांढर टिकारी हरे, वहाँ रहत रहिस ओमन ह पहिली। ओकर बाद पापा के जब ड्यूटी लगिस त यहाँ आ गए। यहाँ आए के बाद हमन यहाँ बस गेन अउ ओकर बाद चलत रहिस, फिर बीच में पापा एक्सपायर हो गए। पापा एक्सपायर होए के बाद ही हमन यहाँ पहिली सब रहेन साथ में, भैया भाभी भी सब। ओकर बाद बीच में अभी भी फिर अपन अपन रहिथन। ओमन ह पूछत रहे ओमन कहाँ हे, दिखे नहीं अइसे करके। त ओमन ह बस रोड हवय, जस्ट ओ पार एक ठो घर हे, दो ठो घर हे उनके। हमन ये वाले घर में हमन तीन झन माँ में तीनों को रहिथन, अउ ओमन ह ओ पार रहिथे। जस्ट रोड के ऊपर। जस्ट रोड के ऊपर, आमने सामने आना जाना सब लगे रहिथे। हाँ। बस। दूर नहीं है, बस रोड के आमने सामने मतलब। रोड के आमने सामने हे संगवारी हो। अउ एक घर से वो घर दिखथे। हाँ। दूर नहीं है। संगवारी हो, जान गे कि परिवार में कौन कौन है, काबर रहिथन हमन तीनों झन। बस अतना बड़े घर में। अउ अब तो तीन से चार होने वाला हन, थोड़ा सा वो अच्छा लगही अब। हमार माँ भी असकटावत रहिथे बिचारी, हाँ। कंझटावत रहिथे वह, अकेला बोर लगथे ओला, तेती तेती सो रहिथे, तेती तेती घूमत रहिथे, त अब वो चार लइका हे, थोड़ा अच्छा लगही ओला भी। त संगवारी हो, आज के व्लॉग यहीं तक। आशा करत हूँ आप मन ला व्लॉग अच्छा लगिस होही, पसंद आए होही। पसंद आए होही। त अच्छा लगिस होही त लाइक करो, कमेंट करो, सब्सक्राइब करो। अउ संगवारी हो, मिलबो त नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार। जय।